दकलय् न्हापां वसपोल अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। अथे नं तुं थन मिजनाच्वंपिं थन थुगु विहारया विहार प्रमुख पुण्यवती गुरुमां, प्रसन्नवती गुरुमां लगायत सम्पूर्ण उपासक उपासिकापिं, थुगु अवस्थाय् फेसबुक मार्फतं स्वयादीपिं महानुभावपिं सकसित नं मंगल मैत्री कामना। थौं 2081 साल श्रावण महिनाया 28 गते सोमबारया दिं खुन्हु गुंलाथ्व अष्टमी गुंला धर्म देशनाया च्यान्हुयागु दिं खुन्हु थुगु सतुंगल स्थित शाक्यमुनि कीर्ति विहारय् थुगु अवस्थाय् धर्मदेशना, गुंला धर्मदेशना ज्याझ्वलय् जि भिक्षु पियरत्नयात थन गुरुमांपिन्सं गुंला धर्मदेशना यानाबिज्यायेत जितः निमन्त्रण यानाबिज्यात। उकिया लागि यक्व यक्व धन्यवाद देछानाच्वना। थुगुसी शाक्यमुनि कीर्ति विहारय् गुंला धर्मदेशनाया सिलसिलाय् धम्मपद धकाः धइगु ग्रन्थं उपदेश बीगु यानातःगु जुल। धम्मपद ग्रन्थ धकाः धाःसा बौद्ध झीपिन्सं सकसियां नं बांलाक ब्वनातयेमाःगु हे खः, थुइकातयेमाःगु हे खः। आः धम्मपद धकाः धइगु ग्रन्थं थौं जिं विषय यानाकायेगु गाथा खः। न्हाचः जिं वाचन यानागु गाथा, जुन गाथा धम्मपदया स्वंगूगु वर्ग, चित्त वर्ग धकाः धइगु वर्गलय् अन्तर्गत जुयाच्वंगु खुगूगु व न्हय्गूगु गाथा खः, जिं न्हाचः वाचन यानागु। चित्त वर्ग धकाः धाःसा मन अथवा झीगु थ्व चित्तया सम्बन्धी भगवान बुद्धं थाय् थासय् इलय् ब्यलय् कनातःगु गुलि नं धर्मदेशनात खः। मन सम्बन्धी कनातःगु धर्मदेशनात छथाय् कयाः ब्वथलातःगु वर्ग खः, चित्त वर्ग धकाः धइगु। आः जिं न्हाचः कनागु गाथाया अर्थ छकः धाःसा, चित्त स्थिर मजूम्ह, धर्म मस्यूम्ह, प्रसन्न स्वभाव मदुम्ह व्यक्तियात प्रज्ञा ज्ञान पूर्ण रूपं दइ मखु धकाः धाःगु जुल। न्हापांगु गाथाया अर्थ। निगूगु गाथाया, दोस्रो गाथाया अर्थ जुल, आसक्त मजूम्ह, चित्त स्थिर जूम्ह, द्वेष भावं मुक्त जूम्ह, न्ह्याबलें नं जागृत जुयाच्वंगु चित्त दुम्ह, पुण्य व पापयात प्रहीण यानातये धुंकूम्ह उम्ह व्यक्तियात गबलें नं भय जुइ मखु, ग्याइ मखु धकाः धाःगु। आः थ्व गाथा भगवान बुद्धं कना बिज्याःगु छम्ह भन्तेयो निमित्त कयाः खः, छम्ह भन्तेयो लागि थुगु गाथां उपदेश बिया बिज्याःगु खः। बाखं ला भचा ताःहाकः ला, निगू बाखं ति वइ थन। बाखं न्यन ला झी उपासक उपासिकापिनि सिक्क यः खला। उपदेश न्यनेगु धाःसा चाहिँ खः खः याना हइ, बाखं कनेगु धाःसा चाहिँ नि मिखा चाय्‌काः हे स्वयाच्वनी का। व झी नेपालय् च्वंपिं जक हे मखु, बौद्धपिं दक्वसिगु चाहिँ नि थ्व हे इच्छा नं व हे खः का। हला, यक्वस्यां चाहिँ बाखं न्यनेगु धकाः धाःसा सिक्क न्ह्याइपुसे च्वंक न्यनाच्वनी का। बाखं चाहिँ नि आः कना हे न्ह्याइपुसे च्वंक हे कना हे का। हला, न्ह्यः मवय्‌क नि, न्ह्यः वय्‌केगु मखु नि का। अय्‌सा भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवनाराम विहारय् च्वना बिज्याःगु इलय् खः। श्रावस्ती जेतवनाराम विहार धकाः धाःसा ला झी उपासक उपासिकापिन्सं मथ्यंसां यक्व न्यनातःगु ला दु जुइ। थ्यन थ्यंगु जुइ। पुण्यवती गुरुमां नं न्ह्याबलें यंकाच्वनीगु हे खः, हला। प्रायः यंका बिज्याइ। थथे भगवान बुद्धयो थाय् थासय् चाहिँ नि यंका बिज्यानाच्वंगु हे खः। थन उपस्थित जूपिं उपासक उपासिकापिं नं बच्छि मयाक ला थ्यन नं धुंकल जुइ खला। मथ्यंपिं नं दु जुइ। तर मथ्यंसां तबि नं जेतवनाराम विहार धकाः धाःसा यक्व भगवान बुद्ध यक्व वर्षावास च्वना बिज्याःगु नं जेतवनाराम विहार हे खः। अथे जुयाः यक्व बाखंत वइबलय् भगवान बुद्ध जेतवनाराम विहारय् बसोबास जुयाच्वंगु इलय् धकाः हे वइगु खः। हला। अय्‌सा भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवनाराम विहारय् च्वना बिज्यानाच्वंगु इलय् श्रावस्तीया छम्ह कुलपुत्र छम्ह चाहिँ थः सात चाहिँ नि छु याये धाइ, झ्वलय् याये धाइ ला? झ्वय् यंकेगु, सा झ्वय् यंकेगु यंकाः सुथय् सा झ्वय् यंकल, सुथय् सा झ्वय् यंकूबलय् छम्ह सा चाहिँ नि तनाच्वन, जंगलय् वनातल। छम्ह सा जंगलय् वनातल, अले माले माल। सां यानाः ला वयो जीवनयापन जुइगु खः। अथे जुयाः तंबलय् सुथय् बःछि हे सा मालेत धकाः जंगलय् वन। जंगलय् माला, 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 न्हिनय् हे जुल। न्हिनय् 11-12 बजे हे जुल। वइ नये पित्यात। आः सा दक्व ज्वना वयाः सा च्वनेगु खोरय् तल। तयाः आः वइ नये पित्यात। नये पित्याःबलय् जेतवनाराम विहार चाहिँ लिक्कसं दु जुयाच्वन। विहारय् दुहां वन। भन्तेपिं नकतिनि भोजन सिधय्काः आराम कयाच्वंगु ई जुयाच्वन। भन्तेपिन्त चाहिँ नि वन्दना यात। वन्दना यानाः छखे लाक्क फ्यतुल। आः झी नं थन विहारय् नं भोजनयो इलय् सुं वल धकाः धाःसा मनकसिनं छ्वइ मखु नि ला, नका हे छ्वइ नि खला। छलपोलपिं भोजनया टाइमय् बिज्याःगु दु ला? भोजनया टाइमय् वल धकाः धाःसा विहारय् जक मखु, थ्व ला छेँय् छेँय् नं अथे हे खः नि खला। छेँय् सुं पाहुना छम्ह वल धकाः धाःसा मत्वंकुसे, छुं नं मत्वंकुसे, छुं नं मनकुसे ला छ्वइ मखु नि खला। अथे विहारय् नं आः भोजनया टाइमय् वःगु जुयाः आः भन्तेपिन्सं नं सीका काल। थ्व मनूयात ला नये मास्ति वयाच्वं जुइ का धकाः धाल। बिचाः यानाः मनुखं नं धाल, भन्ते, थन ल्यं दुगु भोजन छुं दु ला धकाः न्यंबलय्, दु उपासक, अन भान्साय् हुँ, भन्तेपिन्सं ल्यंकातःगु बाकी दुगुपति भोजन चाहिँ नि भोजन थाली हे दइ, उके कयाः थःत यक्व कयाः नयाः हुँ धकाः धाल। वं नं भन्तेपिन्सं नयाः सिधये धुंकाः बाकी दु, ल्यं दुपति भोजन थलय् च्वंपति भोजन नं कयाः, तरकारी नं कयाः, भोजन यानाः सिधय्काः, लःलि नं त्वनाः सिधय्काः पलख आराम कयाः च्वनाच्वन। वं चाहिँ नि बिचाः यात, ओहो, जिपिं सुथंनिसें बहनी तक मरिमिति ज्या यायेमाः, चःति वय्क ज्या यायेमाः, नवय्क ज्या यायेमाः, जंगलय् वनेमाः, सा झ्वः वनेमाः। भन्तेपिं ला गय् आनन्द का। सुंक च्वनाच्वनी, छुं नं याये नं म्वाः, ज्याझी नं याये म्वाः, सुंक च्वना बिज्यानाच्वं, अय्सां नं थ्व साःगु साःगु भोजन नये दु का। अय्सां गय् साःगु साःगु भोजन नये दु का, जिमि हे नये मदु का थ्व साःगु साःगु भोजन। जि नं भन्ते जुइमाल थें च्वं धकाः खानाया लोभं भन्ते जुइ इच्छा दत। अले इच्छा दय्कतम्ह भन्तेपिन्त वनाः कं वन। भन्ते, जितः प्रव्रज्या याना बिज्याहुँ धकाः धाल। का ज्यू का, प्रव्रज्या याये का धकाः प्रव्रज्या नं यानाबिल। छेँय् च्वनाच्वंबलय् क्वँय् कार्की थें जुयाच्वंम्ह बिहारय् च्वनाः एक हप्ता ति च्वंबलय् ओहो, हिष्टपुष्ट जुयावल, मोटे जुयावल, ध्वनावल। अले बिहारय् च्वंच्वं नं वयो न्हिं न्हिं ज्या यानाच्वंगु बानी, हला, बिहारय् सुंक च्वनाच्वनेमाःबलय् वइ चाहिँ छु बिचाः वल ले धायेबलय्, हे, थयु नं जीवन ला, सुंक जक हे च्वनेमाःगु नं, छुं नं याये म्वाःगु नं, थयु नं जीवन ला। हे, थन भन्ते जुया च्वना च्वना ज्या म्वाः। जिमि नं बुरी जितः पियाच्वं जुइ धकाः कलाः लुमना वल। कलाः नं लुमना वल, छेँ नं लुमना वल, सा नं लुमना वल, थःम्हस्यां न्हिं न्हिं यानाच्वनीगु ज्या नं लुमना वल। थयु नं जिन्दगी ला धकाः हानं चिवर त्वःता वन। छेँय् वन। छेँय् वंबलय् साक्क भिंक नये मखन, हानं गंसि जुल। एक हप्ता ति जुल, हानं गंसि जुया वन। ज्या याये माल नि, बिहारय् भन्ते जुयाच्वनीबलय् छकः वइ ज्या नं याये म्वाः, छुं नं याये म्वाः। अले हानं छेँय् वंबलय् ला हानं ज्या याये माल, ज्याय् जोडे जुइ माल। अले ला हानं गंसि जुल, हानं बिचाः वल वया। ओहो, थाकु गृहस्थी च्वने। भन्ते जुइबलय् गय् ल्ह्वनाच्वंम्ह जि आः हानं गंसि जुइ ला धकाः बिचाः यानाः हानं भन्ते जूवन। थथे हे भन्ते जुयाः, गृहस्थी जुयाः, भन्ते जुयाः, गृहस्थी जुयाः 6 कः तक जुल। ग्वःकः? 6 कः तक भन्ते नं जुल, गृहस्थी नं जुल। भन्ते जुइबलय् लुमना वइगु छेँया, कलाःया, ज्याया लुमना वइ। अले छेँय् च्वनीबलय् गय् थाकुक ज्या याये बा मज्यू बा धकाः हानं भन्ते जूवनी। गुबलें गुबलें भन्ते जूवन, उबलें उबलें ल्ह्वना वइ, गुबलें गुबलें छेँय् च्वनी, उबलें उबलें गंसि जुइ। अले आः 6 कः तक नं जुइ धुंकाः 6 कःगु पटक आः गृहस्थी च्वनाच्वन। गृहस्थी बुँइ वनाः ज्या याना वल। थथे जुजुं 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 चाहिँ गृहस्थी व भन्ते, भन्ते गृहस्थी, भन्ते गृहस्थी जुजुं जुजुं चाहिँ वया श्रीमतीया मचापाथाय् नं दत। श्रीमतीया मचापाथाय् दत। आः उलि जुजुं जुजुं चाहिँ बिते जुल जुइ का 1 वर्ष ति हे। समय चाहिँ बिते जुल का, तर समय बिते जुल, 6 कः तक भन्ते व गृहस्थी जुल। छन्हुया दिनय् बुँइ वनाः ज्याझी यानाः लिहां वयाच्वंबलय् छेँय् दुहां वन। छेँय् दुहां वंबलय् ला कलाः द्यनाच्वं, मस्तां द्यनाच्वं। प्वाः नं तःगः, प्वाथय् दु नि, वा। अले ज्या प्वाथय् दु जुयाः प्वाः नं तःगः। द्यनाच्वं इलय् गन द्यनी, गन द्यनी हला। द्यनाच्वनीबलय् झीत होश दइ मखु नि। वस दइ मखु, श्रीमतीया वसः नं छ्याल बछ्याल थुखे उखे। व शरीरय् बच्छि वसः दु, बच्छि वसः हे मरु। अले वां खना द्यनाच्वन, ल्याः वय्क द्यनाच्वन, घुर्र घुर्र सः वय्क द्यनाच्वन। व खंबलय् ला, ओहो, जि खुकः खुकः तक नं प्रव्रज्या जिन्दगी त्वःता वये थुकिया लागि मखु ला धकाः बिचाः यात। थ्व हे मिसाया लागि मखु ला जि खुकः खुकः पटक नं चीवर त्वःता वयो धकाः बिचाः यात। अथे बिचाः यानाः आः मजिल, आः ला झन खुकः पटक, खुकः खुकः मछि भन्ते जुइ नं, चीवर त्वःते नं। आः थ्व दृश्य खनाः ला झन हे घचिफुसि च्वन। झन हे घृणा लगे जुल। गृहस्थी जिन्दगी झन हे च्वने ममन्त। अले ला, आः व खुकः खुकः मछि वये वनेगु याये धुंकाः वइके ला चीवर छजु दु हे जुयाच्वन का। दक्व हे का, सेट हे दु जुयाच्वन का। गुले गुले मदु, उले उले व चीवर ज्वनाः भन्तेपिन्थाय् वनाः द प्रव्रज्या यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ माः जुयाच्वन का। फ्वं वनेगु जुयाच्वन का। हला? अथे जुयाः वइके चीवर ला न्हापांनिसें दु हे जुल। अले आः कलाः खने खतमा व घचिफुसि च्वनाः चीवर ज्वनाः प्वः चिनाः, उबलय् आः थें मखु हला, आः चाहिँ नि, आः जूसा ब्याग दु, ब्यागय् टक्क तयाः यंकेगु। न्हापा चाहिँ नि अय् दु मखु, किसान खः हला, बुँइ ज्या याः वनीम्ह खः। अथे जुयाः चीवर प्वः चिनाः, चीवर चाहिँ नि व कायबन्धन दु नि, कायबन्धनं चाहिँ नि, चीवर चाहिँ नि प्वाथय् प्वः चिनाः, चिनाः वन। छेँसं पिहां वंगु खंबलय् व चीवर नं ज्वनाः वंगु चाहिँ नि, लिक्क च्वंम्ह छम्ह आन्टी छम्हेस्यां खंकल, तता छम्हेस्यां धायेका नु मखु ला। खंकल। व खनाः व तता चाहिँ वयाः, छेँय् वयाः श्रीमतीयात धाःवल। ए अलच्छिनि मिसा, छ आमछि द्यनाच्वंगु कारणं यानाः, छंगु आम रूप खंगु कारणं यानाः छिमि श्रीमान वने धुंकल, हानं भन्ते जू वन। आमछि नं द्यनेगु ला धकाः व तताम्हेस्यां वयाः धाःवल। श्रीमतीं नं बिचाः यात। वइत धाल तताम्हेसित, ए तता, धन्दा काये म्वाः। खुकः खुकः मछि वये धुंकल, थुसि नं हानं वइतिनि व। स्वयाच्वँ ला, वं जक वनी का, हानं लिहां वइ व स्व धकाः तताम्हेसित नं अथे धाल। आः खुकः खुकः मछि वये वनेगु याये धुंकाः ला अथे हे बिचाः याइ नि मखु ला। आः झीसं नं झी काय् म्ह्याय्‌पिन्त, श्रीमानयात, श्रीमतीयात न्ह्याक्व हे याये मते धकाः धाःसां नं व हे गल्ती दोहोरे तेह्रे यात धकाः धाःसा अथे हे बिचाः वइ नि मवइ ला? श्रीमानयात अय्‌लाः त्वने मते धकाः न्ह्याक्व धाःसां नं मानय् हे मजूसा अय्‌लाः त्वनीम्ह नि खः नि धकाः बिचाः याइ नि खः कि मखु? श्रीमतीयात श्रीमानं आमछि पिहां वनाः चाहिँ नि मेपिन्त चुक्लि याः जुइ मते, खँ ल्हाना जू वने मते, छेँय् च्वंगु खँ पिने वनाः कं जुइ मते धकाः न्ह्याक्व धाःसां नं मानय् जुइ मखु मेस्त। वया स्वभाव हे अथे खः धकाः धाल, ए, म्वाः धकाः छु याये वा धकाः सोचे जुइ मखु ला? हला? काय् म्ह्याय्‌पिन्त नं न्ह्याक्व हे ब्वँ धकाः धाःसां नं मब्वन ला, का छ थ्वं ब्वना नये मखुत छ धकाः धाइम्ह हे खः मखु ला? व थें नं तुं थ्व श्रीमतीं नं खुकः खुकः मछि भन्ते त्वःता वये धुंकल, आः हानं त्वःता वइम्ह नि खः नि, छाय् धन्दा काये माः हो धकाः बिचाः यानाः चाहिँ छ्वयाब्यु धकाः छ्वया हे बिल। तर श्रीमानया बिचारय् ला न्हापा खुकः खुकः मछि वना वयेबलय् अय् दृश्य मखंगु जुयाच्वन का वं। आः व दृश्य खंबलय् घृणा लगे जू जुल। अथे जुयाः श्रीमान चाहिँ नि लँय् वंवं हे हरे अनित्य खः, हरे दुःख हे खः धकाः बिचाः यायां वंगु जुयाच्वन। हरे थ्व जिन्दगी, गृहस्थी जिन्दगी धकाः धइगु अनित्य खः। जि न्हापा, हला, जि न्हापा खुकः खुकः पटक नं चिवर त्वःता वइगु थ्व हे मिसाया कारणं यानाः, थ्व हे छेँया कारणं यानाः, थ्व हे बुँया कारणं यानाः, थ्व हे साया कारणं यानाः, तर जिं थौं थ्व दृश्य खंके लात कि घृणा जुल, मय्‌ल, अनित्य खनी का थ्व जिन्दगी धकाः बिचाः यायां वन। दुःख हे खनी का थ्व जिन्दगी धकाः बिचाः यायां हे वनाच्वं जुल। चीवर नं ज्वना, हला? तर बिचाः यायां वनाच्वंम्ह हे अथे बिचाः, अनित्य दुःखया बिचाः यायां यायां वनाच्वंगु कारणं यानाः हे बिहारय् थ्यने न्ह्यः हे थ्व श्रीमान स्रोतापन्न हे जुल। हला? स्रोतापन्न तक जुइत भाग्य दुम्ह जुयाच्वन, तर खुकः खुकः तक भन्ते जुयाः नं हानं चीवर त्वःते माःगु जुयाच्वन। आः खुकः मछि चीवर त्वःते धुंकूम्ह थ्व श्रीमान हानं भन्तेपिन्थाय् वयाः, भन्ते जितः प्रव्रज्या याना बिज्याहुँ धकाः प्रव्रज्या फ्वंबलय् भन्तेपिन्सं नं छ खुकः खुकः मछि चीवर त्वःताः वनागःम्ह छन्त हानं भन्ते यानाच्वने जिपिं वये जुल ला धकाः धाल। खला? खुकः खुकः मछि चीवर त्वःताः वने धुंकूम्हय्‌सित नं जिमिसं भन्ते यानाच्वनी ला? याइ मखुत, जिमिसं भन्ते याइ मखुत, छ हुँ धकाः धाल, छ्वयाबिल। तर वं चाहिँ नि, व ला स्रोतापन्न जुइ धुंकल नि, भन्तेपिन्सं मस्यू नि। भन्तेपिन्सं मस्यू नि, तर स्रोतापन्न जुइ धुंकल। अथे जुयाः स्रोतापन्न जुइ धुंकूम्हय्‌सिया मनय् भन्ते जुइ धकाः इच्छा वःल्यां भन्ते जुइ हे माःगु, व भन्ते जुइगु इच्छा हे दये धुंकल का। अथे जुयाः हानं कर यानाः चाहिँ नि भन्ते, आः अन्तिम पटक छकः जक जूसां नं जितः भन्ते याना बिज्याहुँ धकाः प्रव्रज्या फ्वन। का, आः छं अन्तिम पटक धाःसा ज्यू का। आः चाहिँ नि, आः हानं चीवर त्वःताः वंल्यां जिमिसं चाहिँ नि भन्ते याइ मखु नि धकाः चीवर पुंकाबिल, प्रव्रज्या यानाबिल। प्रव्रज्या यानाः एक दुई हप्ताया भित्रय् हे अरहन्त तक नं जुल। है, अरहन्त नं जुल। अरहन्त जुइ धुंकाः आः बिस्तारं दिन बिते जुयावन, मेपिं भन्तेपिन्सं मस्यूनि अरहन्त जुल धकाः। अथे जुयाः मेपिं भन्तेपिन्सं वयाः धाःवल वइत, छाय् वने मत्यन ला? छंगु ला वनेगु ई जुइ धुंकल, समय जुइ धुंकल, एक हप्ता बिते जुइ धुंकल, ग्व वने मत्यन ला धकाः न्यं वल। आः खुकः खुकः मछि वने धुंकूम्ह खः, मखु ला? अथे जुयाः हानं वयाः भन्तेपिन्सं छ वने मत्यन ला धकाः न्यं वःबलय् वं जवाफ बिल, भन्ते, संसग्गस्स अत्थिभावकाले गतं हा। जि संसर्ग दुगु समयलि, क्लेश दुगु समयलि, यानि अब काम भोग याये इच्छा दुगु समयलि जूसा जि वना। हला? सो नो संसग्गो छिन्नो इदानी अगमन धम्मा जातं हा। आः व इच्छा मदये धुंकल। आः वनेगु जुन स्वभाव धर्म खः, आः छेँय् वनेगु जुन स्वभाव खः, व स्वभाव जिके आः मदये धुंकल धकाः धाल। अथे धाःबलय् भिक्षुपिं भचा अगमगय् जुल। छु धाः, छु धाः? छगू न्यन, मेगु उत्तर ब्यू थें च्वन भन्तेपिन्त। वने मत्यन ला धकाः न्यंबलय् त्यल धकाः धायेमाःगु। वने मत्यन ला धकाः धायेबलय् आसे हे धकाः धायेमाःगु। मेगु हे धाल। न्हापा क्लेश दुबलय् वना, आः क्लेश मदये धुंकल। आः चाहिँ वनेमाःगु धर्मता मदये धुंकल जक धाःगु। व धाःगु मथुल इमिसं। भिक्षुपिन्सं व धाःगु खँ मथूबलय् भगवान बुद्धयाथाय् वनाः कं वन भिक्षुपिन्सं। भगवान शास्ता, जिमिसं चाहिँ नि फलानाम्ह भन्तेत खुकः खुकः तक नं चीवर त्वःताः हानं वःम्ह भन्तेत जिमिसं थथे थथे धया, तर वं ला मेगु हे जवाफ बिल धकाः धाःबलय् भगवान बुद्धं हला, भगवान बुद्धं चाहिँ नि इपिं भिक्षुपिन्त भगवान बुद्धं इपिं भिक्षुपिन्त धयाबिज्यात, वं न्हापा धर्म मस्यूगु खः। धर्म मस्यूगु इलय् ज्ञान मदुगु समयलि व खुक्वः खुक्वः तक नं च्यः त्वःता वन। आः वय्‌कःया ज्ञान दये धुंकल। आः वं थुइका काये धुंकल। निर्वाण ज्ञान अवबोध याना काये धुंकल। अय् जुयाः व हानं वनी मखुत धकाः भगवान बुद्धं कना बिज्यात। व हे समयलय् कना बिज्याःगु गाथा खः थ्व, अनवट्ठितचित्तस्स अनन्वाहतचेतसो, परिप्लवपसादस्स पञ्ञा न परिपूरति धकाः धइगु। गुगु समयलय् मन चञ्चल जुयाच्वनी, र अनवट्ठितचित्तस्स छगू थासय् मच्वनीगु मन गबलय् तक जुयाच्वनी, अबलय् तक व भिक्षु चीवर त्वःता वंगु हे खः। चीवर त्वःता वन, अन च्वन, गृहस्थी च्वन, गृहस्थी नं मन चञ्चल जुल, मन गृहस्थी च्वने मफुत, हानं प्रव्रज्या जुल, प्रव्रज्या नं मन चञ्चल जुल, गृहस्थी वने मास्ति वल, हानं गृहस्थी जुल, हानं गृहस्थी च्वने मन्त, हानं प्रव्रज्या जुल। मन बसय् मलात, मन चञ्चल जुल धकाः धाःसा अथे जुइ हं। सद्धम्मं अभिजानतो, सद्धर्म छु खः धकाः थुइका काये फइ मखु हं, मन चञ्चल जुयाच्वनीबलय्। आः थ्व भिक्षुया नं अथे हे जू मखु ला? प्रव्रज्या जुयाच्वन, मन चञ्चल जुल, गृहस्थी जुइ मास्ति वल। आः प्रव्रज्या जुयाच्वंबलय् ला वं धर्म थुइके माःगु समयलय् मन चञ्चल यानातःबलय् धर्म थुइके मफुत, गृहस्थी जुइ माल मखु ला? गृहस्थीया धर्मता वं थुइका काये मफु, मन चञ्चल जुल, अनं हानं प्रव्रज्या जू वल मखु ला? धर्म, गृहस्थीया धर्म नं वं थुइका काये मफुत, प्रव्रज्याया धर्म नं वं थुइका काये मफुत। परिप्लवपसादस्स, क्वातु मजूगु पति जुन चित्त दु, व क्वातु मजूगु चित्त धकाः धइगु नं हानं व हे खः ला, चञ्चल जूगु चित्त। अज्याःपिन्त, अय्‌पिं व्यक्तिपिनिगु ज्ञान पूर्ण जुइ मखु, ज्ञान पूवनी मखु धकाः धाःगु। चञ्चल मन दुगुपिन्त न्ह्याक्व हे आखः ब्वंसां नं व किताबय् दुगु पति छु खः, उलि तक नं थुइका काये फइ मखु। छलपोलपिन्त जू दु ला? किताब ब्वनु दु ला? आः छलपोलपिनिगु समय हे किताब ब्वनेगु मखये धुंगु थें च्वं। आः जिं भन्ते नं धाल धकाः छकः यक्व किताब ब्वना स्वये बिज्याहुँ। सरल किताब ब्वंसां ज्यू। परियत्तिया एक दुईया किताब हे ब्वंसां नं ज्यू। परियत्ति ला ब्वनाच्वंगु दु थें ला? हँ? परियत्तिया किताब छकः ब्वना बिज्याहुँ ला? ब्वनीबलय् गुबलें गुबलें मन चञ्चल जुइ। गुबलें गुबलें मन चञ्चल जुइ मखु। छलपोलपिन्सं याद यानागु दु ला? होश तयागु दु ला? जिं चाहिँ तयागु दु का। हला? जितः नं जू। भन्ते जुल धायेवं जिगु मन जक न्ह्याबलें थिर जुयाच्वनी धयागु मरु नि। जिपिं अरहन्त ज्ञान प्राप्त याना मकाइनि जिमिसं नं। हला? व ब्वनीबलय् गुबलें गुबलें थ्व याये मानि, व याये मानि धकाः मनय् वयाच्वनीबलय् न्ह्याक्व हे ब्वंसां नं व छगू हे छेद निकः स्वकः हे ब्वने धुंकी, तर अय्‌सां नं व छेदं धाःगु अर्थ छु खः धकाः थुइका काये फइ मखु। चिधंगु छेद दइ। निकः स्वकः ब्वने धुंकी, तर थुइ मखु। छाय्? मन हे मेथाय् बुयां वनाच्वंगु दु। मन मेथाय् बुयां वनाच्वंतले व ज्ञान झीसं काये फइ मखु। अय्‌जुया मन स्थिर जुइमाः। मेगु मेगु छुं नं चिजय् चाहिँ नि आसक्त मजुइमाः। मेगु छुं नं चिजय् आसक्त नं मजुइमाः, चित्त स्थिर जुइमाः, न्ह्याबलें नं जागृत जुयाच्वंगु मन जुइमाः। जागृत जुयाच्वंगु मन धकाः धइगु अप्रमादी जूगु मन धकाः धाःगु। अप्रमादी धकाः धइगु होश तयाच्वंगु, होश तयाच्वंगु मन जुइमाः। होश तयाच्वंगु मन जुल धकाः धाःसा व व्यक्ति पुण्य व पापं अलग जुइ धुंकी। गुबलें गुबलें झीपिं चाहिँ नि कुशल कर्मलय् झीगु मन लगे जुयाच्वनी, अबलय् झीगु मन धकाः धइगु पुण्य पापं प्रहीन जुयाच्वनी। पुण्य पाप मदयाच्वनी उबलय्। ध्यान च्वनाच्वनीगु इलय् छलपोलपिं जि वये न्ह्यः ध्यान च्वना बिज्यानाच्वंगु खः ला। ध्यान च्वनीबलय्, ध्यान च्वना बिज्यानाच्वंगु इलय् सासःलि जक हे मन लानाच्वंगु खः धइगु खःसा, 1 मिनेट च्वनीबलय् 10 सेकेन्ड, 20 सेकेन्ड, 30 सेकेन्ड, गुलि सेकेन्ड थःगु मन सासय् लानाच्वंगु खः, व समयलय् झीगु मनय् न राग उत्पन्न जुइ, न द्वेष उत्पन्न जुइ। ला? सुयु प्रति नं घृणा उत्पन्न जुइ नं मखु, थ्व व्यक्ति द मयः धकाः मतिइ नं वइ मखु, विचार नं वइ मखु। हला? थ्व व्यक्ति जितः यः, जिमि काय् खः, जिमि म्ह्याय् खः, जिमि काय् तसकं यः, जिगु सम्पत्ति तसकं यः, छुं नं बिचाः वइ मखु नि ला, व ला। ध्यान च्वनीबलय्, व सासःलि जक हे मन लानाच्वनीबलय् मेगु छुं नं बिचाः वइ मखु ला। व छुं हे बिचाः मवः धकाः धइगु मतलब झीत न लोभयो बिचाः उत्पन्न जूगु दु, न उगु अवस्थाय् द्वेषयो बिचाः उत्पन्न जूगु दु। लोभ द्वेषयो बिचार हे उत्पन्न मजूगु अवस्थाय् न अन झीत पाप कमय् जुइ, न अन झीत पुण्य कमय् जुइ। व धकाः धइगु कुशल वृद्धि जुइगु समय खः। अयु क्षण यक्व जुयावन ल्याहं झीसं चाहिँ न्हू संस्कार बने मखुत, न्हू संस्कार दय्‌के मखुत, न्हू भव दय्‌के मखुत। संस्कार बने जुल ल्याहं ला भव उत्पन्न जुइ खः नि खला। मखु ला? संस्कार उत्पन्न जुल ल्याहं हे विज्ञान उत्पन्न जुइ। विज्ञान उत्पन्न जुल ल्याहं हे मेगु दक्व हे दया वइ। आः छुं जुयाः विज्ञान उत्पन्न जुल, संस्कार बने जुल धकाः धाःसा, व संस्कार बने जूगु कारणं यानाः भय उत्पन्न जुइगु छगू कारण दत। डर उत्पन्न जुइगु छगू कारण दत। डर गुबलय् उत्पन्न जुइ? झीपिं मनुष्य लोकय् जन्म काल ल्याहं हे डर उत्पन्न जुइ। मनुष्य लोकय् जक मखु, गनं न गनं छुं न छुं प्राणी जुयाः जन्म काये खतमा हे झीत डर उत्पन्न जुइ। डर धकाः धइगु दइ। दु कि मरु? ग्याःपः दु कि मरु? जितः तःधं रोगं कइ ला धकाः मग्याः ला? हँ? प्रेसर जुइ धकाः मग्याः ला? सुगर जुइ धकाः मग्याः ला? हार्ट अट्याक जुइ धकाः मग्याः ला? हँ? स्ट्रेस जुइ धकाः मग्याः ला? छगू छगू रोग दु नि हला थौंकन्हय्, नाना थरीयो रोग। अयो रोग जुइ धकाः ग्याः कि मग्याः? झी मनूत रोग खनाः ग्यानाच्वनी, सिउ खनाः ग्यानाच्वनी। पशु प्राणीपिं सुनानं जितः झम्टे यानाः जितः स्याः वइ ला धकाः ग्यानाच्वनी। खः कि मखु? द्यःपिं जि थ्व सुन्दर, थुलिमछि भोग सम्पत्ति दुगु थ्व दिव्य लोक जिं त्वःतावने माली धकाः ग्यानाच्वनी। खः कि मखु? ग्याइ। व डर धकाः धइगु हे मदुगु थासय् थ्यंकः वने फइ। गुम्ह व्यक्तियाके आसक्त दइ मखु, गुम्ह व्यक्तियाके द्वेष दइ मखु, व द्वेष व आसक्त लोभपना धकाः धइगु मदय्‌केत छगू हे उपाय धकाः धइगु होश तयाच्वनेगु। होश तयाच्वनेगु। ध्यान च्वनीबलय् नं होश तयाच्वनेगु, न्यासि वनीबलय् नं होश तयाः न्यासि वनेगु, दनाच्वनीबलय् नं होश तयाः दनाच्वनेगु, फ्यतुनाच्वनीबलय् नं होश तयाः फ्यतुनाच्वनेगु। भगवान बुद्धं कना बिज्यात। भिक्षुपिं, आः थ्व भिक्षु चिवर त्वःतावनी मखुत, वं पूर्ण ज्ञान प्राप्त याना काये धुंकल। न्हापा जूसा जकं व चञ्चल मन दुगु खः वइगु, अथे जुयाः व छेँय् वन धकाः धाल। आः भिक्षुपिन्सं व ज्ञान ला थुइका काल। अले छन्हु निन्हु बिते जुल। हानं भिक्षुपिं मुनाच्वंगु अवस्थाय् भिक्षुपिनिगु मध्ये छगू खँ, इपिं भिक्षुपिं चाहिँ नि छगू खँ ल्हानाच्वंगु जुइ। छु खँ लय् धायेबलय्, का स्व, फलानाम्ह भिक्षु। अले व भिक्षुया नां चाहिँ नि छगू तःगु खः, चित्तहत्थी धकाः नां तःगु जुल। छाय् चित्तहत्थी नां तःगु लय् धायेबलय् न्ह्याबलें नं व चित्त चञ्चल, मन चञ्चल जुयाच्वनीगु जुयाः चित्तहत्थी धकाः नां तःगु जुल। ला। अले भिक्षुपिं चाहिँ मुनाः खँ ल्हानाच्वंबलय् व चित्तहति धकाः धाइम्ह भिक्षु स्व, अरहन्त जुइत तक नं चूलाःम्ह व्यक्ति खः नि व ला। तर उइगु मनय् दुगु क्लेशया कारणं यानाः खुकः खुकः तक हे चीवर त्वःता वनेमाल। अरहन्त जुइत, ज्ञान अवबोध याना कायेत भाग्य दुम्ह पति जूसां तबि नं थ्व क्लेशया कारणं यानाः खुकः खुकः तक हे चीवर त्वःतेमाल। का स्व, थ्व क्लेशया महानता, क्लेशया महानता स्व धकाः इपिं इपिं हे भिक्षुपिं हे मुनाः चाहिँ नि खँ ल्हानाच्वंगु जुल। अबलय् भगवान बुद्ध बिज्यात। भगवान बुद्ध बिज्यानाः भिक्षुपिंके न्यन, छिमिसं छुकिया बारे खँ ल्हानाच्वनागु धकाः न्यंबलय् भिक्षुपिन्सं नं धाल, थथे थथे खँ ल्हानाच्वनागु धकाः धाःबलय् भगवान बुद्धं धया बिज्यात भिक्षुपिन्त, हे भिक्षुपिं, उकिया बारे छु खँ ल्हाये? व भिक्षु जक मखु, न्हापा जि हे ला अथे वने धुन धकाः धयाल भगवान बुद्धं। न्हापाया जुनि जि हे ला अथे न्हय्कः तक हे, खुकः खुकः तक हे अथे हे चीवर त्वःताः हानं प्रव्रज्या जुइ धुन, हानं चीवर त्वःताः हानं प्रव्रज्या जुइ धुन। आः जक मखु, व भिक्षु जक मखु, जि नं न्हापा अथे हे जुइ धुन। छुकिया कारणं यानाः, थ्व भिक्षु ला श्रीमतीया कारणं यानाः वन। जि ला उबलय् छुकिया कारणं यानाः वन स्यू ला धकाः धायेबलय् भगवान बुद्धं छगू धान वर्ग छगू दु, छगू धान्य वर्गया कारणं यानाः। धान्य वर्ग, छगू धान्य वर्ग का, छु धान्य वर्ग धकाः चाहिँ च्वया मतः खला। छगू धान्य वर्गया कारणं यानाः खुकः खुकः तक जि नं चीवर त्वःते धुन, जि नं प्रव्रज्या जुइ धुन धकाः धाःबलय् भिक्षुपिन्सं चाहिँ नि भगवान शास्ता, जिमित आम खँ छकः कना बिज्याहुँ, आम बाखं कना बिज्याहुँ धकाः भिक्षुपिन्सं याचना यात। उकिया अनुसार भगवान बुद्धं कना बिज्यात। न्हापा न्हापा बनारसय् वाराणसी धइगु थासय् ब्रह्मदत्त धकाः धाइम्ह राजां जुजुं राज्य यानाच्वंबलय् जि खुद्दाल पण्डित धकाः नां दुम्ह किसान जुयाच्वना। अबलय् जि 8 महिना तक प्रव्रज्या जुइगु, हिमालय वनाः ध्यान च्वनेगु। 8 महिना प्रव्रज्या जुयाः हिमालय वनाः ध्यान च्वने धुंकाः गुबलय् चाहिँ वा वइगु समय वइ नि, वा वइगु समय वइबलय् जितः लुमना वइ, जिगु छेँय् च्वंपति व बच्छि माना, माना धाइ ला, व छगू हासा धाइ नि ला। हासा चाहिँ नि बच्छि दुपति व धान चाहिँ नि लुमना वइ, वा चाहिँ लुमना वइ, वा हे धायेनु ला झीसं ला थुइकेत हला। वा लुमना वइ। अले जि छेँय् वनी, छेँय् वनाः वा पिनाः, वा सये धुंकाः, वा लयाः, अले छेँय् च्वंपिन्त नकाः, जि नं नयाः 4 महिना छेँय् च्वनी। अले हानं जिगु ज्या सिधल धकाः जि हानं हिमालय वनाः हानं ध्यान च्वनी। 8 महिना हिमालय वनाः ध्यान च्वनी, 4 महिना छेँय् वयाः चाहिँ नि ज्या याः वइ। व हे थःम्हेस्यां तयातःगु वा लुमना वयाः हे हानं छेँय् वयाः ज्या याः वइ जुल। थथे हे खुकः तक हे यात। बोधिसत्व, भगवान बुद्ध बोधिसत्वयागु समयलय् जि नं अथे हे खुकः तक चीवर त्वःताः प्रव्रज्या नं जुइगु, गृहस्थी नं जुइगु धयाः खुकः तक जि नं याना। न्हय्कःगु पटक जि जब गृहस्थी जुयाः, जब जि न्हय्कःगु पटक प्रव्रज्या जु वना, अबलय् जिं बिचाः याना। अबलय् जिं बिचाः याना, थ्व हे वाया कारणं यानाः जि वये वनेगु, वये वनेगु यानाच्वना, आः चाहिँ मजिल। मिखा तिसिना हे वनी जि आः। न्ह्याक्व हे कुतुं वंसां नं थःजु धकाः बिचाः याना वनी धकाः बिचाः याना, कुद्दाल पण्डित बोधिसत्वं छु यात ले धायेबलय् गुलि नं वा दु, व दक्व चाहिँ प्वःचिल। प्वःचिना व वा चाहिँ नि दक्व कुलय् छगू च्वकचाय् तयाः चिनाबिल। कुलय् च्वकचाय् तयाः चित, मेगु च्वकां चाहिँ ठ्याक्क यानाः ज्वनाः वन। लँय् वन, कुतुं वंसां कुतुं थःजू धकाः बिचाः यानाः वन, वाःसां थःजू धकाः बिचाः यानाः वन, वं वं छगू खुसिया किनाराय् थ्यन। खुसि लिक्क थ्यंकाः आः थ्व नं जिं हानं ल्ह्वया यंकाच्वन धकाः धाःसा जितः हानं थुकिया प्रति नं हानं आसक्त बढे जुइ धकाः बिचाः यानाः व कु यक्व ल्ह्वनाः ज्वनाः स्वकः चाचाहिकाः फुट्ट वांछ्वयाबिल। खुसि वांछ्वयाबिल। अले अथे खुसि वांछ्वयाबी धुंकाः तसकं लय्ताल। खुकः खुकः तक नं प्रव्रज्या जुयाः हानं गृहस्थी जू वइगु थ्व हे कारणं यानाः मखु ला जि। थुइत जिं आः वांछ्वया छ्वये धकाः बिचाः यानाः फुट्ट हे वांछ्वयाबिल खुसि। वांछ्वयाः ला, ओहो, मनय् थुलि हर्ष, थुलि हर्ष कि मनय् च्वंगु हर्ष म्हुतुं पिकनाः जि त्यात, जि त्यात धकाः हाल, थपाय् थपाय् सः यानाः। तिंगा तिंगा न्हुयाः हाल। व समयलय् ठ्याक्राक्क ब्रह्मदत्त राजा मेगु राज्यय् वनाः चाहिँ राज्य च्याका वयाः व खुसिया किनाराय् च्वनाः थः सेनापिं नाप अन च्वनाः टेन्ट दय्काः च्वनाः पलख आराम कयाः व खुसिया म्वः ल्ह्वयाच्वंगु जुयाच्वन जुजु। आः खुसि म्वः ल्ह्वयाच्वंम्ह जुजुं थपाय्सकं हालाः चाहिँ जि त्यात, जि त्यात धकाः हालाच्वंम्ह थ्व बोधिसत्व, थ्व कुद्दाल पण्डितयात खन। जुजुपिन्त मयः, मेपिन्सं जि त्यात धकाः हाले हो, मयः जुजुपिन्त। जुजुपिन्त ला थः हे त्याइ जक यः नि, मेपिं त्याइ ला मयः। हँ? अथे जुयाः ब्रह्मदत्त जुजुं व कुद्दाल पण्डितथाय् वनाः न्यं वन। खुसिसं दना वयाः थाहां वयाः न्यन। हे कुद्दाल पण्डित, छपाय्सकं जि त्यात, जि त्यात धकाः लय्‌लय्‌तातां तिंगा तिंगा न्हुयाः छाय् हालाच्वनु? जि जकं मेगु राज्य चाहिँ नि त्याका वइम्ह जि खः नि, तर जि छ थें अपाय्सकं हाले म्वाः, छ छाय् हालाच्वनु धकाः न्यंबलय् कुद्दाल पण्डितं धाल, जुजु महाराज, छपिन्सं च्याका वःगु आम्ह राज्य हानं मेम्ह सुं राज्य वयाः चाहिँ हडपे याः वये फइ। छपिं हानं बुइ फु। आः छकः त्यात धकाः धाल। कन्हय् वनाः हानं व हे राज्य मेपिं सुं राजां चाहिँ नि राज्य यात धकाः धाःसा, हडपे याः वल धकाः धाःसा छपिं बू मजुल ला? छपिं छकः आम्ह हानं बुइगुपति चिजय् हे त्यात धकाः खुसि जुयाः बिज्यात। जि ला, जि हानं अथे सुनानं त्याके फइ मखुगु आध्यात्मिक रूपं जि त्याये धुन। जि लोभयात त्याका, जिं लोभयात त्याका, जिगु मनय् हे उत्पन्न जुयाच्वंगु लोभयात जिं त्याका, अथे जुयाः जि त्यात धकाः धया धकाः धाल। अबलय् लाक कुद्दाल पण्डितं छगू उपदेश बिया बिज्याःगु जुजुइत। व नं गन च्वनाः स्यू ला? खुसि च्वनाः, बिचय् च्वनाः, गन पिं किनाराय् खः या। छलपोलपिन्सं स्यू ला? आपो धातु धकाः धाइ, सु स्यू? मस्यू ला? आपो धातु धकाः धाइगु छु? लः, लः। पृथ्वी, आपो, तेजो, वायु धकाः प्यंगू धातु दु नि खला। आपो धातुले मन वृद्धि यानाः, आपो धातुले मन वृद्धि यानाः व कुद्दाल पण्डित बोधिसत्व खुसि बिचय् वनाः उपदेश बिल। जुजु लगायत अन च्वंपिं सकल सेनापिन्त उपदेश ब्यूगु पति गाथा खः। न तं जितं साधु जितं यं जितं अवजीयति। तं खो जितं साधु जितं यं जितं नावजीयति। थुके अर्थ ला जिं न्हाचः धयाधुनु खः। व जित धकाः धइगु जित मखु, जुन कि हानं पराजय जुइ तिनि। हँ? हानं पराजय जुइतिनिगु जितयात जित धकाः धाइ मखु। हानं पराजय जुइ हे मखुगु जितयात हे धात्थेंगु जित धकाः धाइ धकाः चाहिँ थथे यानाः उपदेश ब्यूबलय् व जुजु ब्रह्मदत्त जुजुयात चाहिँ तसकं विरक्त लगे जुल। खय्‌त ला खः, जि नकतिनि वनाः उलिमछि सेनापिन्त स्यानाः जि चाहिँ त्याका वइम्ह खः। कन्हय् वनाः हानं सुनानं व हे राज्य त्याकल धकाः धाःसा ला जि ला बूम्ह हे जुल नि। ए, थयो राज्यय् च्वनाच्वना ज्या मवः धकाः बिचाः यानाः व जुजु सहित सेनापिं सकलें वनाः प्रव्रज्या जुल। बोधिसत्वयो चेला जुयाः प्रव्रज्या जुल। अले हानं आः व जुजुं, ब्रह्मदत्त जुजुं ला फलानापति व भौभोग सम्पत्ति यक्व दुपति व राज्य त्याकू खः नि। अले हानं मेम्ह जुजु छम्ह वल। मेम्ह जुजुं चाहिँ ब्रह्मदत्त जुजु ला थःगु राज्य हे त्वःताः ऋषि जूवन, प्रव्रज्या जूवन धकाः न्यनाः अथे जुयाः छकः स्वः वने नु धकाः मेम्ह राजा छम्ह नं वयाः एक स्वः वःबलय् आः चाहिँ थ्व ब्रह्मदत्त राजायोपति थ्व वाराणसी धकाः धइगु राज्य जिं कायेमाली धकाः स्वः वल। स्वः वल, हानं बिचाः यात व जुजुं, मेम्ह जुजुं बिचाः यात। खय्‌त ला व राज्य कायेत धकाः वःम्हपति जुजु खः मेम्ह जुजु। तर व जुजुं बिचाः यात, थुलिमछि भौभोग सम्पत्ति दुसां तबि नं थयो भौभोग सम्पत्ति दक्व हे त्वःताः चाहिँ नि प्रव्रज्या जूगु, व प्रव्रज्या, व राजा प्रव्रज्या जूगुपति व प्रव्रज्या छुं न छुं थ्वस्यां नं यक्व तःधंपति छुं न छुं दये हे माः। अथे जुयाः ला जुजुं नं थयो सम्पत्ति त्वःताः हे वंगु खः नि धकाः बिचाः यानाः व गुम्ह राजा चाहिँ ब्रह्मदत्तयो राज्य काये धकाः वःम्ह राजा खः, व राजा नं प्रव्रज्या जुल। अले हानं व राजा प्रव्रज्या जू धकाः सीकाः वयोपति राज्य कायेत मेम्ह राजा वल, वं नं अथे बिचाः यानाः व नं राजा जुल। अथे यानाः न्हय्‌म्ह राजापिं, न्हय्‌खलः सेनापिं नाप थ्व खुद्दाल पण्डित धकाः धाइम्ह बोधिसत्वयो थासय् आश्रमय् वयाः प्रव्रज्या जूवल। व इपिं सकलें थथे च्वनीबलय् ला आश्रमय् थाय् हे मन्त। आश्रम गुलि तःकू याये माल धायेबलय् 7 योजन तकया आश्रम तःकू याये माल, तःकू जुल। अथे जुयाः हे भिक्षुपिं, थ्व भन्ते जक मखु, जि नं न्हापा अथे हे खः। का स्व भिक्षुपिं, क्लेशयो महानता, क्लेश धकाः धइगु थुलिमछि महान जुइ, यदि झीसं चाहिँ नि मनयात बसय् तये मफुत धकाः धाःसा। झीपिं भगवान बुद्धं कना बिज्याइ, थन हे अट्ठकथालय् कना बिज्याइ। हे भिक्षुपिं, यदि क्लेश जक हे, क्लेश धकाः धइगु ला झीसं स्वये मफुपति धर्मता खः नि खला। खंके फु ला? मिखां खंके मफु नि खला। भगवान बुद्धं कना बिज्याइ, यदि क्लेशयात मिखां खंके फु धइगु खःसा, यदि क्लेशयात रूपयो दर्जा बी फु धइगु खःसा, थ्व चक्रवालय् गाइ मखु हं, क्लेशत दक्व मुंका तयेत। थ्व चक्रवालय् गाइ मखु हं। चक्रवाल धकाः धइगु स्यू ला? ग्यालाक्सी धकाः धइ हं, इंग्लिशं धयाः गन सिया। थ्व पुरा चक्रवालय् थाय् गाइ मखु हं, क्लेशत दक्व मुंका तयेगु खःसा। छम्ह व्यक्तियो जक हे, छम्ह व्यक्तियो जक हे क्लेशत मुंका तयेगु खःसा, थ्व चक्रवालय् गाइ मखु, थ्व संसारय् गाइ मखु हं। अथे जुयाः भिक्षुपिं, धात्थें हे खः, क्लेशयो महानता धकाः धइगु महान हे खः व। यदि क्लेश महान जुल धकाः धाःसा पुण्य व पापलय् यक्व हे पाप हे याये लाइ। यक्व हे संसार ताःहाः जुइ। क्लेशयात बसय् तये सय्‌कि भिक्षुपिं, मनयात बसय् तये फय्‌कि। धकाः भगवान बुद्धं उबलय् कना बिज्याः। हला, अथे जुयाः उपासक उपासिकापिं, हला, थौं आः छलपोल छिकपिं भन्ते थन बिज्याये न्ह्यः तक नं ध्यानय् च्वना बिज्यानाच्वंपिं खः। आः छलपोलपिं ला थन लिक्क लिक्क च्वंपिं हे ला जुइ खला, सतुंगल, नैकाप, थन च्वय् बसिगाउँ, थन थन लिक्क लिक्क च्वंपिं हे ला जुइ खला। अले आः छलपोलपिन्सं एक बिचाः यानादिसँ, थन ग्वःम्ह दु? 20 जना दु? करिब 20 जना दु धायेका नि। करिब 20 जना दु। थ्व बसिगामय्, नैकापय्, सतुंगलय् दक्व थासय् चाहिँ नि मनूतय् जनसंख्या गुलि दु जुइ? हला, ल्याखनाः झीसं ल्याखनाः साध्य जुइ मखु। उलिमछि मनूतय् बिचय् झीपिं धकाः धइपिं ला यक्व हे भाग्यमानीपिं खः छ। धात्थें भाग्यमानीपिं खः। अथें भाग्यमानीपिं मखु। बिहारय् वये नं सः, परियत्ति नं ब्वनाच्वंगु दु, खला, ध्यान भावना नं यानाच्वंगु दु, गुना धर्म देशनाया समयलय् थ्व बांबांलाःगु धर्म उपदेश नं न्यने खनाच्वंगु दु। उपदेश नाप नापं भगवान बुद्धया पालय् जूगु घटनायात कयाः बाखं नं न्यने खनाच्वंगु दु, दान धर्म याये खनाच्वंगु दु। आः गुना धर्म देशनाया थ्व समयलय् धकाः च्यापानया दाता नं जुयादीगु दु जुइ, खला। अथे यानाः ला छलपोलपिन्सं यक्व हे पुण्यकर्म याये खंगु दु, खनाच्वंगु दु। अथे जुयाः झीपिं मेपिं स्वयां यक्व हे भाग्यमानीपिं खः। हला, आः थन च्वंपिं उपासक उपासिकापिन्त जक धयाच्वना धकाः थन युट्युब, फेसबुकय् स्वयाच्वंपिं उपासक उपासिकापिन्सं नं न्वमस्याकी। हला, वसपोलपिन्सं नं, वय्कःपिन्सं नं बाखं न्यनाच्वंगु दु। हला, वय्कःपिन्सं नं श्रद्धा वृद्धि यानाच्वंगु दु। हला, पुण्य कर्म यायेत चाहिँ नि उत्प्रेरित जुयाच्वंगु दु। अथे जुयाः जिं धया, झीपिं थ्व बिहारय् वइपिं, पुण्य कर्म याइपिं उपासक उपासिकापिं यक्व हे भाग्यमानीपिं खः। मेपिं ला थःजु, झीपिं चाहिँ नि एटलिस्ट कम से कम मैत्री भगवान बुद्धया पालय् तक जूसां नं निर्वाण ज्ञान प्राप्त याये काये फइ ला? होला, दुःखं मुक्त जुइ फइ ला? होला, अय्सा उकिया लागि झीसं थौं न्यनागु थ्व धर्म उपदेश, झीसं थौं यानागु पुण्य, कुशल कर्म, निर्वाण ज्ञान प्राप्त याना कायेत पारमिता जुइमा धकाः छकः प्रार्थना याना, सकस्यां प्रार्थना याना साधुवाद बियादिसँ। थौंयागु उपदेश थनंलि तुं क्वचाय्काच्वना। छलपोल छिकपिं सकलें हला, खः खः मधासे न्ह्यः मवय्कुसे बाखं न्यनादीगुलिं यक्व यक्व हे धन्यवाद साधुवाद दु। सकसितं नं भवतु सब्ब मंगलं।